तो राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक अउ नया ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ अभी संगवारी हो, मैं जात हों अपन बर नाश्ता बनाए बर एक ठो मटर लेके पोहा बनाहूँ संगवारी हो मोर बर। अउ हमर गांव में संगवारी हो, आज ना बहुत जोर से शायद पानी गिरे वाला है, आप ला मैं दिखात हों। ये देखो संगवारी हो, नीचे में पूरा पानी, अउ मौसम ला देखो, पानी बरसत हे अभी थोड़ा थोड़ा, बादल बादल भी बहुत गरजत हे। देख सकत हो कैसे टाइप के मौसम है आज हमर गांव में। आज के मौसम ऐसे, अब मोला कपड़ा उपड़ा भी धोना है संगवारी हो बहुत ज़्यादा। आज संडे है तो, काबर कि मैं संडे के ही पूरा कपड़ा मन ला अपन धोथों, लेकिन ऐसे मौसम में अब का कर सकत हो। अब मैं हा अभी सब्जी चढ़ाए हों संगवारी हो, ये देखो आलू के भुंजिया बनात हों। बाहर साइड में मोर मम्मी हा दाल बनावत हे। एकर बाद मोर बर नाश्ता बनाहूँ संगवारी हो पोहा। तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली अभी ना थोड़ा बहुत धूप करे हे, अभी थोड़ा बहुत धूप करे हे संगवारी हो। तो मैं हा अभी नहा के कपड़ा उपड़ा धो के धूप में बैठे हों, ठंडा लगत रहिस त। सुबह एकदम ज़्यादा पानी गिरही जैसे लगत रहिस संगवारी हो हमर गांव में। अब मौसम एकदम ज़्यादा खराब हो गए रहिस त हमर कल ही बड़ी बनाए हन मेवा के, वो पूरा खराब हो जाही जैसे लगत रहिस, लेकिन भगवान के शुक्र है कि आज मौसम फिर ठीक हो गए है, त अभी धूप निकले हे तो थोड़ा ठीक लगत हे। मोला भी बहुत ज़्यादा कपड़ा धोना रहिस, मोर स्वेटर सब मन ला, तो ओमन ला भी मैं हा अभी पूरा धो के कंप्लीट कर ले हों संगवारी हो। अभी मोर मम्मी हम बड़े मम्मी के घर गे हे चावल कूटे बर हे, तो महू ला बुलाए हे संगवारी हो। तो थोड़ा सा धूप में सेका लेथों, नहाए हों तुरंत अभी, तो ओकर बाद में जाहूँ संगवारी हो। अब आप मन संगवारी हो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो देख सकत हो संगवारी हो, मोर मम्मी ह ते अपन काम में लग गे हे, अउ मैं हा अभी आवत हों, आधा काम हो गे हे तब। घाम में नहीं आए कोटे तो काला ताप हों। तो संगवारी हो, आप ला मैं बता दौं कि ए चावल से मोर मम्मी ह गोटी बनाए वाला हे, हड़िया बनाए बरे, तो ओकरे बरे कूटत हावे। अउ इते आधा ला कूट के सुखाए हे संगवारी हो मोर मम्मी ह। अउ ये देखो बड़े मम्मी ह रहेर ला ढरावत रहिस, धूप नहीं करे हे तो भी से सुखा के रखे हे। तो संगवारी हो, अभी मैं हा जात हों पैरा मन ला आग लगाए बरे, जो गाय बैल मन खा खा के वो चीज करे रथे, जो बच जाथे ना, तेन मन ला एक जगह इकट्ठा करे हन संगवारी हो। तो आज के मौसम बहुत ही खराब है, दिन भर पानी आथे, ओकर बाद धूप करत हे, फिर थोड़ा सा धूप करे के बाद फिर पानी आए के शुरू कर हे, एकदम हलाकान। मैं हा ना संगवारी हो, आप मन ला बतात हों, दू बार ले कपड़ा मन ला बाहर में सुखाए बने निकाले रहूँ, फिर बारिश हो जाए, फिर अंदर लेके जाओ, फिर धूप करे, अच्छा लगे कि अब बारिश नहीं हुई ऐसे करके, लेकिन फिर पानी गिर जाए, फिर सुखावत रहूँ, लेकिन अब नहीं सुखाओं, अंदर में ही रही ऐसे करके। तो ये कचरा मन ला देखत हो, एकदम ज़्यादा हो गए हे, तो यही ला जलाना है संगवारी हो पूरा कचरा मन ला, हाँ, ताकि बारिश अगर हो तो यह गीला मत हो करके। तो चलो संगवारी हो, पहले एला जला लेथों मैं हा, ओकर बाद मिलहूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये देखो, आग ला मैं जला दे हों, कचरा मन भी जले बर हो गए हे। अउ ये किनारे किनारे सब में रहिस, ओहू मन ला सकल के रख दे हों संगवारी हो। अभी मैं हा पूरा कचरा ला जले बरे। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने तक, छोटा सा ये ब्लॉग रहिस। तो भी से आखिरी तक देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, थोड़ा सा भी अगर आप मन ला मोर वीडियो ह अच्छा लगथे तो लाइक करो, अउ अगर चैनल में नए रथो तो चैनल ला सब्सक्राइब भी कर देव करो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने तक, मिलबो नेक्स्ट वीडियो में।